जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के आज के हमन नया ब्लॉग वीडियो म। आशा हे आप सब झन स्वस्थ मस्त बढ़िया हो, हमन भी अच्छा संगवारी हो। मैं आए हूँ अभी छत काबर, बस देखे बर ओंटा कोंटा आजू बाजू कोनो डहार ले घाम निकलही का कहिके। आज तो अचानक से एकदम मौसम बदल गे संगवारी हो हमर डहार। आप मन डहार कैसे बताहू? हमर बरी मन कैसे खराब हो जाही, नहीं सुखाही तैसे लगथे संगवारी हो। घाम करत नहीं हे आज तो। अभी बज गे हे, का बोलथे, सुबह के बज गे वही 11 बज गे हे। देखो घाम, कोई दूर दूर तक घाम नहीं दिखत आज, धूपे नहीं निकलत हे। दे दीदियों नहीं निकाले अपन बड़ी मन ला, वो देखो ठन महू नहीं निकाले हूँ, दतकी कन बनाए हूँ, कोनो काल के तहू जात रही तैसे लागत हे। धूप नहीं निकलही त इसने बदली करही त बदली में कहाँ सूखी संगवारी हो, बड़ी नहीं सूखे। अच्छा से घाम रहिथे ना तब सूखथे हो, सुबह कन के घाम ला अच्छा पाथे। धूप नहीं निकलत आज तो, एदे सूर्य देव तभी देखो कति डहर लुका गे हे, रिसा गे हे लगथे। संगवारी हो एकदम अजीब मौसम हो गए, अचानक से बदले हे। ये सबसे ना संगवारी हो अभी धान पान भी सकेले के दिन हे, किसान मन के धान भी जाही, ऐसन बदली करत हे तो धूप ह सही है अभी। कार जेकर कई लोगन के धान खेत कच्चा हे तिकर सुखत हे, ककरो धान अभी सही नहीं होए, वो होवत हे। अउ मीस कूट के ला डरे हे, तेम नमीपन हे, त सुखी तभे तो ओला मंडी। अउ आजकल तो आप मन जानते हो ना संगवारी हो, धान ह मशीन द्वारा चेक होथे, त नमीपन पता चल जाथे। त अइसन कंडीशन रही, त तो जिकर आगे घर म तिकरो परेशानी हे, मतलब ओकरो बर्बाद होही बेचारा मन के। तो ऐसे कई झने मन अइसन होथे कि धान कुटामिन साग आने वाला हे, ये दे हाँ आज जाही, टोकन वोकन सब कटा लेथे, सब गड़बड़ होही। ये बदली जो है हट जाए वही अच्छा रहे। वो देखना ये दे एक्कन अतना टाइम हो गए, मोला बहुत टाइम हो गए, मैं आज घामे देखत हूँ, मोला कपड़ा सिलना है, इसी की ना मैं जल्दी कन छत आ गए हूँ, देखा का बोलथे कपड़ा ला सुखाए बर के क्या हूँ, साइड साइड में डाले हूँ कपड़ा ला, धूप तो नहीं निकले आज। तब मैं सोचेंव कि देख लव थोड़ा देर बैठ के, घाम जैसे करे लगी ना, फिर बड़ी मन ला ला के यहाँ डालहा कहिके। घामे नहीं करत संगवारी हो। अगरबत्ती बहुत अच्छा खुशबू आथे। एदे भाई मन जलाए हे, एदे भी पूजा करिस तुलसी माता में, त एदे अच्छा खुशबू आत। मैं जितना टाइम से आए उतना टाइम से मस्त पूरा छत में ना खुशबू फैल गए हवे, बढ़िया सुगंध अच्छा लगा संगवारी हो। वैसे तो मैं अभी छत आ हूँ, त सामने वाला अभी बनात हूँ। वैसे मैं सुबह कन के अपन ब्लॉग चालू कर रहा हूँ संगवारी हो। सोचेंव कि हर दिन बाद में होथे, आज जल्दी चालू कर लो करके, तो वो वीडियो पीछे डलाही, कार कि जे सामने में जे का बोलथे, मैं जो का बोलथे इंट्रो टाइप से बोलता हूँ, वो सामने में रहिथे। त सुबह कन के मोर ब्लॉग की शुरुआत हो गई संगवारी हो। खाना वाना बनात रहो इतना टाइम के, मोर पति देव काम बने गे रिहिस उतना टाइम के मैं खाना पीना बनात रहे हूँ, अपन गाड़ी वाड़ी पोंछना है, वो सब अपन काम करत रहिस, उतना टाइम के मोर ब्लॉग चालू हो गए। ठंडी रहिस हे आज, बदली भी है, है ना। तो का बोलथे, और ये धूप निकलही कि नहीं संगवारी हो, एकरे इंतजार करत हूँ मैं हा। बाकी चल अभी नीचे जाहूँ, वो वीडियो ला एंड करत। सुबह सुबह के समय हे, अई काय करत हे, अपन गाड़ी साफ करत हे ना। ये दे लेके लाए हे ना। अरे फ्री में प्रचार हो, मत दिखाए क्या? फ्री में प्रचार हो जी। हाँ, उसके अर्चन। तो गाड़ी साफ करे खड़े हो। हाँ, नाम तो बता देता, काय दादा, मैं खुद नहीं देखे हो, लाए बस। नहीं, ये प्रचार कर दे, का नाम भी कंपनी वाला उनसन का। हट। का प्रचार? ये दे क्रीम क्रीम निकलत ती हरे इसने, हाँ। लिक्विड असन। ये दे, देखो संगवारी, बिसने निकलत हे। पोछा के, देख, पोछा। और उज्जर होही जी। देख ना होते। थोड़ा ठीक दिखत। हाँ, थोड़ा अलग लगत हे। त सुबह सुबह के संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। राम राम की। जय सिया राम की, ओ जय सिया राम। ए, गाड़ी साफ करत हम तो ये दे बुर्री तापे बर आए हन दादा, ये दे चाची मन के आगी में देखो, ये दे सिगड़ी जलत हे, ये दे। तो मैं आगी तापा के गए हूँ, मोर सब्जी होती चुरत हे, अभी चुरे नहीं है ना जी। अही मेरे यहाँ गाड़ी साफ करत त हम आगी तापत हन, पानी गरम होवत हे सुपड़ी भाई बर, सुपड़ी बर कि चाचा बर? चाचा नहा रही सुबह में बरे का। ठंडा लगत एकदम, आगी तापे बर आए हन दादा हम तो। गैस म कति आगी तापबे, त थोक थोक नहीं लागी जी, ठंडा नहीं लागी कि त अपन गाड़ी साफ कर जरजुड़ा टोपी धारी। एती नीरज के पोंगा बाजत हे। हाँ, आगी तापे बर तो बैठ गए हूँ। अउ मोर चूल्हा में ओती सब्जी रखा है, चलो वहू ल देख लेथंव। ए दे, मैं कहे ना संगवारी, मोर सब्जी ओती आगे होई कि त लगभग ए दे गोभी आलू के सब्जी है मोर। देख सकथो शिमला मिर्ची भी डला हे। ये दे गोभी आलू शिमला मिर्ची के सब्जी मैं बनावत हव संगवारी हो। आप मन का सब्जी बनावत हो, कमेंट करके जरूर बताहू, है ना। अभी आगी तापे गे चल दे रहे उही मेरन, त वहाँ गाड़ी साफ करत, त उही मेर बैठे रहे, त वही दिखा दे हव थोड़ा सा, मतलब ब्लॉग के शुरुआत अभी करे हव संगवारी हो मैं ह। हर दिन हर रोज वही बाद में ही चालू करो, तेकर ले अच्छा अब थोड़ा पहली भी कर लिया जाए, सुबह भी। आइडिया नहीं रहत रहिस कि बनाओ ऐसे करके। अब ठंडी में सब एती ओती निकलथन ना, फिर तो चलो बना लिया जाए अभी इसी की के ब्लॉग ला मैं अभी सुबह चालू करे हूँ। कोई कोई दिन कइसने सुबह चालू हो जाथे मोर संगवारी हो, है ना। तो कैसे हो आप सब झन, कमेंट करके जरूर बताहू। का का सब्जी बनावत हो आप मन, दीदी बहिनी मन, बताहू कमेंट करके, है ना। साल के मतलब पहली बना हव, शुरू आज बना हव संगवारी हो मैं ह गोभी के सब्जी ला, है ना। गोभी आलू और मटर नहीं ले रहे हो, लेहूँ कहत रहे हो। अभी बहुत रेट चलत संगवारी हो मटर के। आप मन डहर का रेट चलत बताओ। हमर कोती ना 80 हे, 80, 90, 100 अइसने चलत हे, तभी नहीं ले हो मैं ह, है ना। भइगे के जब कम रेट होही ना तो फिर तो चलही शिमला मिर्ची, टमाटर, मटर के चटनी वही। तो मोर सब्जी तो लगभग होगे संगवारी हो, गैस बंद कर दिया जाए, बंद होगे गैस। अब चलो अपन अउ बाकी काम बुता, बर्तन भाड़ा सब फैले हे, एदे एदे, इमन ला मोला मांजना धोना हे, है ना। त बने रहो ब्लॉग म संगवारी हो, मिलहूँ अपन अउ काम बुता खत्म करे के बाद। अभी शाम होगे संगवारी हो, है ना, शाम के वही 5:30 होगे हे, मतलब 6 बजने वाला है, नल खुलैया है। मैं अपन खाना पीना बनाए के तैयारी पूरा कर चुके हव ये दे। और फिर अभी चलो ये दे चावल उवल तो धोआ गे, मढ़ाना बस हे। सब्जी पहली सुधारहूँ, है ना संगवारी। बहुत दिन हो गे रिहिस शाम कन आप मन संग गोठ बात करे नहीं रहे हो, तो मतलब मैं सोचेंव कि आज चलो आज थोड़ा छोटे ब्लॉग बना लिया जाए कहिके। तो बस ये दे चाय पानी बनाहूँ संगवारी हो, पानी भरहूँ, खाना पीना बनाए के बेरा, है ना, फिर दिया बत्ती। एती बर मोर खाना बनत संगवारी हो, भात ला भी पसान जस्ट ये दे, सब्जी भी बन के होने वाला है रेडी। एक बार भात एक बार सब्जी रखे रहे तो ये दे भूंजत हूँ, सूखा बनाहूँ टमाटर। एती पियत हूँ चाय, साथ में बिस्किट हे ये दे, ये दे, अउ साथे साथ करत हूँ मैं ह ये देखो, ये ब्लाउज ला काज बटन करत हूँ मैं ह। ये दे संगवारी हो, ये अस्तीन के डिजाइन कुछ ऐसे हे ये दे, ये दे मोबाइल में समझ नहीं आत होही, पता नहीं, है ना। अउ ये दे साइड करत हूँ मैं काज बटन, ये मेर सूजी धागा फंसे हे, ये दे कहाँ ये सुई धागा एती ओती लपटा गे पूरा, ये दे। अउ पीछे में लटकन ला कुछ ऐसे बना दे हूँ संगवारी हो, ये करे रे। अउ अस्तीन ला दिखात चाहे दे, पीछे सिंपल हे। देखो अस्तीन सुंदर लगत, मस्त। चलो संगवारी हो, त मैं ह चाय बिस्किट खा लेथों, तेकर बाद बाकी के काज बटन करहूँ। सब्जी तो होने वाला है तैयार बन के, है ना।